से गोर भाईना ऊंचो हात करणो, दोई ऊंचो हात करो। तमार काई आस्ती लकावनी, हा? जयकार घलावचो। म जय सेवालाल कुचु, तम से जय मर्यामा केनो। म जय मर्यामा कुचु, तम से जय सेवालाल केनो। जय सेवालाल, जय मर्यामा, जय सेवालाल, जय मर्यामा। धन्यवाद। गोरूरो गुरु, बंजारारो उद्धारक, जगतगुरु संत सेवालाल महाराजेर पगे माई मातो टेकन, हाथीराम बाबाजीर नामस्मरण करलेन, गुरुवर्य नीला भगत, पोहा भगत महाराजेन हरदे लगाडन, आजेर कोपळगड बादर भंडारे माई राष्ट्रीय होळी उत्सव कार्यक्रमेर काई घण वेदिके पर आसीने मेलेच, एक कार्यक्रमेर दिव्य सानिध्य स्थान वन्न अलंकर्स मेले जकोणा पूज्य श्री सिद्धलिंग स्वामीजी इंदुन शरण केताणीन, ಅದೇ ರೀತಿಯಾಗಿ ಕೇಸರಟ್ಟಿಯ ಪೂಜ್ಯರು छ जकोणा सोमलिंग स्वामीजी इंदुन, ಅದೇ ರೀತಿಯಾಗಿ शहापूर तालुकेर लिंबाजी महाराज, कोपळेर गोसाई महाराज, अन्यत्र से महाराज लोग इंदुन, समाज सेवकरेंदुन, अति मुख्यವಾಗಿ तांडा तांडाती काई आमेलेच नायक, कारभारी, डावसांड से याडींदुन, से गोर भाईंदुन मार प्रप्रथम हृदयपूर्वक हात जोडी रामी रामी करूचू। एक विषय तम से गमने माई घाललेनो, इडी प्रपंचेन भारत देशे सामु देखेन लगाडो जकोण स्वामी विवेकानंद विय, सत्येर अवलोकने कराय जकोण सत्य हरिश्चंद्र राजा विय, शांति अवलोकने कराय जकोण गौतम बुद्ध विय, ಆದರೆ गोरमाटीर संस्कृति सामु, गोरमाटीर परंपरे सामु इडी जगतेन देखेन लगाय जकोण महाराज एकलो हमार गोरवाटेरो सेवालाल महाराज लगागो, सेवालाल महाराज। सेवालाल महाराजेर प्रभाव घणो मोटो वेतो। सेवालाल महाराजेन याडी मर्यामा आदेश करच, तू वाया करणु कन आदेश कर जना। सेवालाल महाराज कच, याडी कोर गोर मनसे भाया कच, म केन करू वाया क जना। चाल जामा, ब्राह्मण सभे माई जान तार पोती कडामा चाल कन कच। हेट मृत देह ओर आत्माती लेताणीन ब्राह्मण सभे माई निरत वच। ब्रह्मेर सभे चालच, पोती काढन देखच। सेवालाल महाराजेर हणे बर्मा माई विवाह बंधन कार्यक्रम रेनी। जना ये माई आपण एक विषय गमने माई आवच। इडी जगतेरे माई, इडी प्रपंचरे माई, कुणसी एकाद जातेरो महाराज ब्राह्मण सभे माई जान आमेलो तो हमार गोरवटेरो सेवालाल महाराज जान आमेलो, सेवालाल महाराज। हमार काई बंजारा समाज काई केमाचा, हमार काई गोरमाटीर जात काई केमाचा, घण पवित्रता जात। कसेर बदली केरो छू कन एक निदर्शन दूचू। एक जागे पर 20 वर्षेर कुंडी पर अत्याचार करा कन केताणी चार गुंडान बहिरंगवाई धासू करच। ऊ 20 वर्षेर कुंडी ओर मान ओर प्राण रक्षण करे वास एक गामे माई जावच। ओ गामेरे माई जैन रच, बौद्ध रच, मुस्लिम रच, क्रैस्त रच, हमार गोरमाटीर एक झुपडा भी रच। ऊ कुंडी ओर मान ओर प्राण रक्षण करे वास धासन जाव कर जना वाटे पर एक झुपडा माई एक खिडकी दिखावच, खिडकी माई बागल पडदा वडू करच। ओन देखलेन ऊ कुंडी जातानी ओ गोरमाटी घर जान बागलो मारच। बागलो मार जना हमार एक माटी बागलो काढताई माय बलालच, अजी बागलो घाल नाकच। चार गुंडानो काई वेते, अजी आन ओ घरे बागलो मारच, ऊ माटी बागलो काढन कच, अत कोई आय कोती भाग जना, ओ चार गुंडानो आंग धास जावच। अजी ओटो बागलो घाल नाकच, ऊ माटी वेतो जकोण कुंडीन एक वात पूछच, ए गामेरे माई बौद्ध छ, जैन छ, मुस्लिम छ, क्रिश्चन छ, मोट मोट बिल्डिंगे वाळ छ, तू दुसरेर घर गी कोनी, येस घरे माई कसेर कलार आय कन क जना, ऊ कुंडी एक वात कच, तम से लक्ष देनो, म मार प्राण रक्षणे करे वास, म मार देह रक्षणे करे वास धासन आरी जना, ये झुपडा माई, खिडकी माई दिटी, म बागल पडदा वडरो तो, ओ बागल पडदा माईन दिटी, वोत सेवालालेर फोटो दिकारो तो, म अनकोली की मार देह रक्षणे वेणु, मार प्राण रक्षणे वेणु कतो, म सेवालाल महाराजेर गोरमाटीवाळेर घरेम जावना, मात्र मार प्राण रक्षणे वेणु गोरमाटीवाळेर घरेम जावना। कतरा पवित्रता आपण बंजारे जनांगेवाळ छा। अस पवित्रता समुदायवाळ आज तिथन जनमान दले आपण काय वेरे छा बा कतो चटगळ दास वेरे छा। दुश्चटे माई आपण से मुळगरे छा। देखो, मुसलमान गमागे मसालेमा, मुसलमान गमागे मसालेमा, बामण गमागे घियेमा, बामण गमागे घियेमा, गोरमाटी गमागे दारूमा कच। देखो, आपण गोरमाटी केमाई आपण वेरे छा बा कतो दारूमाई, दारूमाई आपण हाळ वेरे छा। जनाज आपण गोरमाटी माई डावडा माणस केगे छ, खरो राबच खोटो खाव कन केताणी गोरमाटी माई केगे छ। जना आपण समुदायवाळ आपण चटगळती दूर वेणू लागच। कसेर बदली केरो छू बा कतो एक युद्धाती तिम्मप्पा नायक कनकदास केरा जावच। अतराज काव 8ने वर्षे माई उपनयनगळन तिरस्कार करजकोण व्यक्ती विश्वगुरु बसवण्ण केरा जावच। नारदर दर्शनेती अति क्रूर व्यक्ती वाल्मिकी महर्षी केरा जावच। जना आपण कतरा आपण बंजारा समाजेवाळ छा, कन्ना ई समाज दुष्टती दूर वच, कन्ना हमार समाज दुष्टती मुक्त वच। ई बंजारा समाज केरायनी भंगार्द समाज केरालच, भंगार्द समाज केरालच। जना आपण समाजेवाळ दुष्टती मुक्त वेणू लागच। हमार से साहेब लोकन वाते कितना केरे ते, हम से पक्का गोरमाटी छा कन केरे ते। हाव, हम से पक्का गोरमाटी छा। कच्चा काव, हम किम पक्का गोरमाटी छा बा कतो, हम दाळे माई माकी पडगी बा कतो, हम दाळ खमानी दाळेन रेणा का छा। दाळे माई माकी पडगी बा कतो, दाळ खमानी दाळेन रेणा का छा। बोटी नगाणे माई माकी पडगी बा कतो, माकीन काढन बगन, दी बूंद पाणी घालन बोटी घाल, पक्का गोरमाटी छा, हम कच्चा काव, पक्का गोरमाटी छा। अस आपण बंजारा समाजेवाळ इत्तीचिन जनमानदल्ली आपण जातेर संस्कृती, आपण जातेर परंपरेगळन रक्षणे करू लागच। आपण से संस्कृतीगळन, आपण परंपरेगळन आपण भूलते जारे छा। घोटा घोळेरो भूलना केरे छा, मुसळो गाडेरो भूलना केरे छा, घुंगटो वडेरो भूलना केरे छा, चुडी पेरारो भूलना केरे छा, बंगडी पेरारो शिकारे छा, काचळी पेरारो भूलना केरे छा, साडो पेरारो विटारे छा। जना म मार समाजेवाळेन आजेरे होळी उत्सवे माई तमन काई संदेश देन जारो छू बा कतो, हमार गोरमाटीर जातेवाळ गरीबज र कानी, सावकार र कानी, हमार जातेवाळ तांडेमज र कानी, गामेमज र कानी, हमार जातेवाळ चालन हिंडे कानी, विमानेम फर कानी, हमार संस्कृती, हमार परंपरे, ओन बुडावाळ मत वो, हमार संस्कृती परंपरे तम बडा कतो मात्र तम निजवादंत गोरमाटी केरालो छो, निजवादंत गोरमाटी केरालो छो। महात्मार केमलेच, श्रीरामचंद्र 14 वर्ष वनवासेन गो, पांची पांडव 13 वर्ष वनवासेन गे, हमार गोरमाटी 700 वर्ष वनवासेन जमलेच। जना वनवास छोडा को, तमार बाल बच्चांदुन विद्यावास शिकार तम प्रत्योप गोरमाटी शिको, आपण संस्कृती, आपण परंपरेगळन शिकले ताणीन ई बंजारा समाज शैक्षणिकವಾಗಿ आंगानु मुख्यवाहिनीनानु ई समाज ಮುಂದಿನ ದಿನಮಾನದಲ್ಲಿ ಒಗ್ಗಟ್ಟ ಪ್ರದರ್ಶನ करुगन केतो वो। आजेरे काई कुप्पळगड भादर भंडारे माई से ट्रस्टेवाळ, चुत्तहಳ್ಳಿ से तांडावाळ, भरत नायक विय, लक्ष्मण विय, सेगड ಒಳ್ಳೆ ರೀತಿ आपण कार्यक्रमಗಳನ್ನ सहकार देन करते आरेच। अस कार्यक्रमಗಳು निरंतरವಾಗಿ चालेर शक्ती हाथीराम महाराज, याडी मर्या माता, सेवालाल महाराज दिय कन केतो वो। मारे देवते मुख सांगचो, जय सेवालाल।